नारद जी ल फेर भेजिस, जा बता देबे उसने, मोर गड़ूर में बइठही कहे। फेर आगे नारद हा, हर हर महा, फेर आगे जी। कथे नहीं, अउ संदेश भेजे हे महाराज, कइसे? अब ते दूल्हा बनबे गा। अब दूल्हा बनबे ता कइसे? गड़ूर में बइठबे। काकर? विष्णु जी गड़ूर में दूल्हा ते हा। अउ वो सब देवता बरात जात त गड़ूर में बइठ के जाबे। नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चढ़त रहे, अब आज बरात जाए बर दूसरा किराए करत हे, अइसे कहिके नंदी रोत रहत तेला शंकर जी कथे, चुप रह, मैं कहे हंव का जाहूं कहिके, वो मन प्रस्ताव राखे, चुपे त रहे रहा। नंदी फेर आंसू ल पोंछ डारिस गा, चुप रहे रहा, चुप हो गे। का कहे नारद? कथे, गड़ूर में बइठ के जाबे महाराज। तुमन कइसे गोठियाथो जी देवता मन? गड़ूर अउ सांप के पट्ठे, हैं? अब मोर कर सांप डेढ़ू वाला।